गुरु जी के शहर मांय आवे सुख री लेरियां, गुरु जी रा शहर मांय आवे सुख री लेरियां, आवे सुख री लेरियां, मने नित आवे लेरियां, आवे सुख री लेरियां, मने नित आवे लेरियां। गुरु जी का शहर मांय आवे सुख री लेरियां, गुरु जी का शहर मांय आवे सुख री लेरियां। मध्यान सांझ भोर राम धुनी चारों ओर, मध्यान सांझ भोर राम धुनी चारों ओर, संत दीसे ठोड़ ठोड़ कंठी माला पेरिया, संत दीसे ठोड़ ठोड़ कंठी माला पेरिया। गुरु जी के शहर मांय आवे सुख री लेरियां, गुरु जी का शहर मांय आवे सुख री लेरियां, आवे सुख री लेरियां, मने नित आवे लेरियां, आवे मत लेरियां, मने नित आवे लेरियां। आठों पहर ज्ञान ध्यान बात रहे है वेद पुराण, आठों पहर ज्ञान ध्यान बात रहे है वेद पुराण। श्री जी के सुधा व्याकुल व्यापक सिंधु लेरियां, श्री जी के सुधा व्यापक लाच सिंधु लेरियां। गुरु जी का शहर मांय आवे सुख री लेरियां, गुरु जी का शहर मांय आवे सुख री लेरियां, आवे सुख री लेरियां, मने नित आवे लेरियां, आवे सुख री लेरियां, मने आवे सुख लेरियां। गुरु जाणे ऐसो डाव नाम रूपी चढ़े नाव, गुरु जाणे ऐसो डाव नाम रूपी चढ़े नाव। ऊंच नीच गहो भाव थारे खेरम खेरियां, ऊंच नीच राम गहो थारे खेरम खेरियां। गुरु जी के शहर मांय नित आवे लेरियां, गुरु जी के शहर मांय नित आवे लेरियां, नित आवे लेरियां, मने नित आवे लेरियां। रिद्धि सिद्धि पास मांई लक्ष्मी को कोई अंत नहीं, रिद्धि सिद्धि पास मांई लक्ष्मी को कोई अंत नहीं। ब्रह्मा विष्णु महेश काई सबकी है मेरिया, ब्रह्मा विष्णु महेश काई सबकी है मेरिया। गुरु जी के शहर मांय आवे सुख री लेरियां, गुरु जी का शहर मांय आवे सुख री लेरियां, आवे सुख री लेरियां, मने नित आवे लेरियां, आवे सुख री लेरियां, मने नित आवे लेरियां। हीरों के भंडार खोले अपना से नहीं ओले, हीरों रे भंडार खोले अपना से नहीं ओले। गुरु शरणों दानो बोले लेर होसी ठेरियां, गुरु शरणों दानो बोले आनंद व्यापे ठेरियां। गुरु जी के शहर मांय आवे सुख री लेरियां, गुरु जी के शहर मांय आवे सुख री लेरियां, आवे सुख री लेरियां, मने नित आवे लेरियां, आवे सुख री लेरियां, मने नित आवे लेरियां। सतगुरु जी महाराज की, अनंत कोटि संत महात्मा की जय। ए आज मानुष तन पायो, अब तो मानुष तन वो पायो। आज मानुष तन पायो भाई रे, आज मानुष तन पायो। सतगुरु जी री सतसंगत कर ले सतगुरु। अब थारो अवसर आयो भाई रे, आज मानुष तन पायो। तीन खाणी में भोगत भोगत अब के किनारे आयो। किनारे आयो। यां रे आय मानुष गुण भूल्यो, या तो आय मानुष गुण गमायो, अब तो आज मानुष तन पायो। आज मानुष तन पायो भाई रे, आज मानुष तन पायो। सतगुरु जी री सतसंगत कर ले, सतगुरु जी री सतसंगत। अवसर आयो भाई रे, आज मानुष तन पायो। यां रे आय मानुष गुण थारो काल चलायो। या तो रे आय मानुष गुण थारो सो तो मूल ठगायो। बोल बात बोल। या तो रे आय मानुष गुण थारो सो तो मूल गमायो। या तो आय मानुष गुण थारो, या तो आय मानुष गुण हंसा री चाल चलायो, अब तो आज मानुष तन पायो। सतगुरु जी री सतसंगत, सतगुरु जी री, अब थारो अवसर आयो भाई रे, आज मानुष तन पायो। पछतावो अब के चूको फिर सिर पर बादल लदायो, अब तो आज मानुष तन पायो। सतगुरु जी री, अब थारो अवसर आयो भाई रे, आज मानुष तन पायो। अपने स्वरूप री परचे कर ले, बार बार गोरायो। अपने स्वरूप री परचे कर ले, बार बार गोरायो। केवे कबीर बर ठेर अपने निराधार नित रहियो भाई रे, आज मानुष तन पायो। सतगुरु जी री, अब थारो अवसर आयो भाई रे, आज मानुष तन पायो। सतगुरु जी महाराज की, दाता श्री भोलाराम जी महाराज की। भाई रे, आज मानुष तन पायो, मानखो शरीर, मानखो शरीर तो घणा ही मिलियोड़ो है। सुबह हूँ शाम तक कैसा आज तो हुरजवार है जी, आज कोरा जीव जीव मारी। बेनी मानखो शरीर मिलियोड़ो है। महापुरुष कह रहे, भाई संसार में आया हो। कांई कह रहा? भाई रे, आज मानुष तन पायो, सतगुरु जी री सत्संगत कर ले, अब थारो अवसर आयो। महापुरुषों री सत्संग कर ले। थोड़ी इको कम कर दे। महापुरुषों री सत्संग बिना ए महापुरुषां रा गुण हृदय में प्रवेश नी हवे। अब के अवसर आयो, यानी भलो अवसर मिलियो है, और सुध बुध कार्य करणो है। इण बात में महापुरुष के इण मानव जन्म में आया तो मिनख रा गुण धारण करां, जदी आपां ने मानखा शरीर में लाभ ले सकां। तीन खाणी भोगत भोगत अब के किनारो आयो। देखो, तीन खाणियां रे मांयने भुगता, इन लाख 84 जूण रे मांयने भुगता भुगता, अब के लास्ट किनारो वो मानखा शरीर रो आयो। यां आई मानुष गुण भूलियो। ये बात है महापुरुष के, आज मानुष तन पायो भाई रे, आज मानुष तन यानी आज ही मिलियो है। इंसान रा गुण धारण हो जावे तो महापुरुषों ने कहा रे भाई, आदमी ने ठोकर लागे और हेठो पड़ जावे और बठे पड़ियो पड़े के मारो घर आई, मारो घर आई, घर आई, फिर उठ नहा ली जण घर आई, पर पड़ियो पड़ियो तो घर आवे कोई नी। यूं महापुरुष कह रहे भाई, कोई ठोकर लागी आदमी ने और उण दिन वो ज्ञान हो जावे और बिण वो मन में रहे कि अब हावळो हालणो पड़ी, ध्यान हूं हालणो पड़ी, ठोकर लाग जाई और ठोकर लाग तो पड़ी तो गोडा फूटी। इण वास्ते महापुरुषों ने कहा रे भाई, यां आई मानुष गुण धारो और हंसा री चाल चले। अठे आया तो मानव रा गुण, पहला सत्य है। इंसान के पास में बोलने वाला ये सत्य है, इने आत्मा केवां और इनमें परमात्मा रूप है वो। पहला सत्य है, फिर जीवन के अंदर दया। इंसान के अंदर भक्ति चालू कद हुवे कि दया हूं। हृदय के अंदर दया नहीं है तो महापुरुषों ने कहा भक्ति चालू हुई ज कोनी। दया भाव चित राख भक्ति रो अंग है, कहें कबीर चित चेत जगत एक पतंग है। इण माते इंसान रे मांयने दया आणी चाहिए सब जीवां माते। सत्य, दया और धीरज। धीरज धर्म मित्र और नारी, आफत काल में परख लीजे चारी। कष्ट पड़े उण समय में धीरजता आणी चाहिए। देखो राम जी में कष्ट कितो पड़ियो। अठीनो राजा दशरथ जी महाराज गए परा और अठीनो राम जी ने बनवास मिलियो और अठीनो बनवास में ही रावण सीता ने लेगो। अब कितो कष्ट पड़ियो, तो भी देखो राम जी रे जीवन रे मांयने इतनी धीरजता थी। कोई बात कोनी, पिताजी गए परा तो, और कोई बात नहीं, सीता ने रावण लेगो तो कोई बात नहीं। हे लक्ष्मण, अपनी जिको धीरजता है, अपनी मर्यादा है, गुरु मर्यादा मैंने नहीं छोड़ां। आज आपां में कोई एड़ो कष्ट पड़ गो हवे, तो लो बापजी, थाणी कंठी माला पाछी ले जाओ, मारे कीं फरक ही कोनी पड़ियो। थाणी घणी माला फेरूं तो ही इतो कष्ट आवे। अरे आपां धर्म ने पालन का कष्ट आई, मण होनो तपाओ जणे, मण खोट निकले कोनी निकले? ज्यूं होनो तपी ज्यूं वो खोट निकली और वो शुद्ध वेई। इणी प्रकार आपां ज्यूं धर्म ने पालन करां और इण मांयने कष्ट आतो आतो महापुरुष के पार वे जावे वो। और ज्ञान, इंसान के अंदर ज्ञान होना चाहिए। व्यवहार रो ज्ञान है, आत्मा का ज्ञान। फिर महापुरुषों ने कहा, इंसान के पास विचार हाकरो होना चाहिए। विचार हाकरो वे तो इंसान इण संसार में निर्णय कर ले। निर्णय कर कर देख दीवाना, जग में कोई नहीं अपना। इण बाद इंसान रा गुण है। महापुरुषों ने कहा रे, अठे आयो है मानव देह में, तो मानव रा गुण तू धारण कर ले। मानव रा गुण धारण वेता ही मानवता आई, और मानवता आते ही महापुरुषों ने वो परमात्मा रूप वे जाई। भाई रे, आज मानुष तन पायो, तो सतगुरु जी री सत्संगत कर ले, अब थारो अवसर आयो। यहाँ आई मानुष गुण धारो, हंसा री चाल चलियो। देखो, हंसा में और कागला में रात दिन रो फर्क है, हंसा में और बुगला में फर्क है। आंख मीच मुनि भया और मच्छियां घट खाई। बुगला में और हंस में कितो अंतर, बारूद एक जेड़ा ही है। हल्दी और केसर, पण रंग एक ही है, पण गुण अलग अलग है दोनों का। रंग एक है, पण उसका गुण कीमत अलग है। इणी प्रकार महापुरुष के हंस और बुगला में भी रात दिन का अंतर है। वो तो एक टांग माथे खड़ो वे परो और आंख्यां बंद कर परो और पाणी में वो मछलियां रो ध्यान धरी, जानवरां रो ध्यान धरी। पण हंस आत्मा है, वो नहीं चुगे है, वो तो आपरो मोती चुगी। और उनके पास में गुण है, निर्णय करने का उनके पास में गुण है, हंस के पास में। दूध ने और वो पाणी ने अलग करी। इणी प्रकार जिज्ञासु हंस आत्मा कोई है, वो अवगुण में ज्ञान ले, अवगुण नहीं लेवे। कश्मीरा राजा इता धार्मिक, जीवन में धर्म पालन करने वाला राजा। हंगला राजा एक हिरका थोड़ी है, एक हिरका नहीं है वे। अब एने जीवंडे मांयने गुरु महाराज रो शरणो लियोड़ो, महापुरुषों री सत्संग करे और वे कठे भी जावे तो अवगुण नहीं देखे, गुण ही गुण देखे। मंत्री कियो रोजाना महाराज साहब, ए गुण ही गुण देखे, देखण एक दिन एण मुंडा हूं देखण देखां तो परा की अवगुण री बात करे कि नहीं करे। अम्मा अक्का वांगे उकारेंगे। देखो सत्संग चालू यार, बाद में थां उन्हें एक बार जान बाधा ठोको जो आप संगत का नहीं बजे। अब उण मांयने कदी अवगुण नहीं देख्या। मैं मंत्री होच्यो रे, एक बार एन मुंडो कह दी जावे कि भाई, ओ तो गलत है। अब कुत्तो मरियोड़ो और वो मंत्री कियो राजा साहब अठीने पधारो। अब राजा साहब आया। अब कुत्तो मरियोड़ो और दुर्गंध आवे, बास आवे, कोई नेड़ो नहीं जावणी चावे। और वे मंत्री और आदमी और कुत्तो मरियोड़ो और बिण दांत, मतलब बिण मुंडो खुलो और दांत एकदम सफेद जग दांत। वे राजा साहब फिर परा चारूं मेरा परकमा दे परा न कियो रे मंत्री, देखो इण कुदरत ने, देखो दांत केड़ा दिया इने, एकदम कितना सफेद जग दांत है इनका, देख। वो मंत्री चरणां में पड़ियो कि महाराज साहब, आप तो गुणी गुण देखो, अवगुण नहीं देखते हो। इण वास्ते महापुरुषों ने कहा रे, हंस आत्मा कोई है, वे ज्ञान ही लेवे, अवगुण नहीं लेवे। अबके चूको फिर पिछताओगे। अबके मानखा शरीर में आपां ओ भलो काम नी वियो आपणो इंसानों, तो महापुरुषों ने कहा कि पछे पिछताणो ही पड़ी, पछे रोणो ही है रोणो। लाली जूणिया में हंगळो रोवणो ही रोवणो है। और इण मानखा जूणी रे मायने महापुरुष के भी गुण धारण वे जावे तो भलो ही भलो है, बुरो नहीं है। अपने स्वरूप री परिचय कर ले बार बार गोरायो। थां मैं हंगळाई, एड्रेस किरो बतावां, अठा रो, कि मैं पाकम में रहूं। ओ घर रो एड्रेस है, ए नंबर है, सब आदमी बे नंबर बताई, पण अपने स्वरूप रा नंबर नी दे सके। कोई महापुरुष है और बे अपना स्वरूप री परिचय करावे। जिणी प्रकार हूं शेर रो छोटो बच्चियो जंगल में और एवड़ चरावणे वाळो जिको हो, वो लेन आईगो। अब वो लेन आए, वो आपरे एवड़े हाथे हाथे वो ही रेवे। दूध पी लेन आपरे बेन हाथे हाथे रेवे। यूं करता करता काफी बड़ो वेगो वो ही शेर। अब इण भेड़िया हाथे रेवे, वो ही आपरो घर माने के मारा भाई, काका, बाबा हंगळा है मारा, वो पूरो मारो परिवार है। उण समय रे मायने कोई पाणी पीवणे वास्ते कोई शेर आयो और वो एवड़ देखियो, शेर री आवाज सुणी, बे लारला भेड़िया तो हंगळा भागा और वो शेर रो बिच्चियो बठे रुकियो वो। और वो शेर सामी सेन करी, कियो रे भाई। श्री सतगुरु जी महाराज की, दाता श्री भोलाराम जी महाराज की। तो वो शेर सामी विने समझावे आपरी सेन रे भाषा रे मायने। के रे भाई, ओ तो आपणो खाण है, इण खाण रे हाथे तू कीकर रेवे, तू भूल्यो कीकर, तू तो मारो भाई है। वो के नहीं, मैं थारो भाई कोनी हूँ। अरे तू मारो भाई है, देख लारला तो हंगळा भागा, पण तू खड़ो रियो इण बात है। जण वो शेर पाछी बिण पाणी रे मायने, परछाई रे मायने, बिने समझावे, देख, मैं हूँ जेड़ो जेड़ो तू ही है। वो के हाँ हूँ सा। बिण हाथ पैर हंगळा समझा परा और वो आवाज करी, जेड़ी जेड़ी वो ही आवाज करी, वो मन में होच्यो कि हूँ तो मैं थारो भाई। बिने ज्ञान करायो। इणी प्रकार गुरु महाराज महापुरुष आपां ने महापुरुषां रे शब्दों नामूं आपां ने ज्ञान करावे कि वास्तविक में वो आत्मा स्वरूप है, बाकी संसार मिटने वालो है और आ आत्मा ज्यों री त्यों रहने वाली है। शरीर में बदलाव आवे, हर चीज में प्रकृति महापुरुषों ने कहा कि बदलाव में आवे है। इण वास्ते जिको आत्मा है ज्यों री त्यों है। इण वास्ते कबीर साहब ने कहा कि हे बंदा, तू उणरे मायने लाग जिको निराधार है, कोई आधार नहीं है, वो तो निराधार है। इण वास्ते महापुरुष के भाई रे, आज मानुष तन पायो, सतगुरु जी री सत्संगत कर ले, अब थारो अवसर आयो। भलो है उणरो वो अवसर मिलियो है। देखो राम जी परमात्मा कृपा करके मानव शरीर दियो और मानव शरीर में बापजी महाराज महापुरुषों री सत्संग दियो जीवन के अंदर और बस महापुरुषां रा बोल हृदय में धारण कर और भलो कर सकां। तो सतगुरु जी महाराज की जय। बोल सतगुरुदेव की, सर्वे संत महात्मा की। संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ दोय। सुत दारा और लक्ष्मी पापी रे भी होय। संत मिलन को चालिए तो तज माया अभिमान। ज्यों ज्यों पैंड सामा धरां, त्यों त्यों यज्ञ समान। संत मिलिया इतना टले, काल जाल जम चोट। शीश निवाया गिर पड़े रे, लख पापन की पोट। उन संतन को है बलिहारी, कांई जाणे संसारी रे। उन संतन को है बलिहारी, कांई जाणे संसारी रे। दिन में तो सोवे, रात में जागे, शब्द चोट है भारी रे। दिन में सोवे, रात में जागे, शब्द चोट है भारी रे। नाव लेवे ज्यांरा होठ नी हाले, नाव लेवे ज्यांरा होठ नी हाले, भजन करे एक सारी रे। नाव लेवे ज्यांरा होठ नी हाले, भजन करे एक सारी रे। उन संतन की है गति न्यारी, कांई जाणे संसारी रे। भेदभाव की शीश नाई, नहीं। बिगड़ी बात सुधारी रे। देवनाथ गुरु पूरा मिलिया, बिगड़ी बात सुधारी रे। मानसिंह ऐसे संतन पर, मानसिंह ऐसे संतों पर, तन मन धन सब वारी रे। मानसिंह ऐसे संतन पर, तन मन धन सब वारी रे। उण संतन को है बलिहारी, काई जाणे संसारी। सतगुरुदेव की। वारी मेरे संतां री बलिहारी। दर्शन किया दुर्मति वे दूरा, संगत किया सुख भारी। ऐसा जो संतां रा दर्शन वेणा सूं दुर्मति दूर वे, उणांरी संगत करणा हूं सुख री प्राप्ति वे। वे रात को जागता रेवे। दिन री टेम संसारी लोग देखे, ए जो रोटियां खावे न, ए हेंग दिन पड़िया रहे, देखो, कहणा साधु है। वे दुनिया ने दिखावो कोनी। वे सूता रेवे तो वांरो सुमरण वेतो रेवे और वांरी लीव लागी रेवे। फिर वे सुख रे मायने या दुख रे मायने, दुख ने दुख नहीं जाणे, सुख सनेह और भय नहीं वांरे, कंचन माटी जाणे। निंदा ने अस्तुति जांरे, लोभ मोह अभिमाना, राग द्वेष से भये न्यारा, नहीं मान अपमाना। वांरो कोई बहुत बड़ो मान कर दियो वे तो वे राजी कोनी वे, और वांरो अपमान वे जावे तो वे आपरे मन में दुख नहीं माने। वे समदृष्टि वे, उणांरा एड़ा गहरा विचार वे। इसी तरह संसार में भी भाई बहन जका समझणा वे, वांने कीं कह दियो वे तो इस प्रकार से गहरा वे, आधो वे नी जको हलबले, पूरो भरियोड़ो नहीं। पाणी रो घड़ो आधो लेन चालां जणा वो यूं माथा में, पूरो भरियोड़ो वे जणा बस टप टप जावे और वो हाले कोनी। इसी तरह से जका लोगां में बुद्धि कम वे और समझ री कमी वे जणा थोड़ी बात रे वास्ते बहुत ज्यादा अशांति कर लेवे, राग द्वेष कर लेवे, तो फिर भी ज्यादा दुख वेवे और कोई मतलब नहीं निकले। इण वास्ते सुख दुख ने समान ही समझे। फिर कहा कि नहीं मान अपमाना, राग द्वेष से भये न्यारा। गुरु कृपा जां नर पे कीनी, तिन ये जुगत पिछाणी। नानक लीन भये गोविंद में, ज्यूं पानी संग पानी। नानक साहब कहते जैसे पानी में पानी मिले, यूं परमात्मा में वे वांरी आत्मा मिल जावे। ऐसा जो संत वे। वां संतां रे कोई अपना और पराया नहीं है। काम अन क्रोध जाके लोभ नहीं, मोह ताके मद नहीं, मत्सर अहंकार है। मान ने अपमान वांके। सुंदर कहत ऐसा साधु कोई राम जी का प्यारा है। साधु हिरदे हरि रेवे, हरि हिरदा में साध, रजब महिमा संत की अगम अगाध। वे राम जी तो हिरदा रे मायने जका भजन करण वाला राम जी ने तो राखे, लेकिन वे राम जी भी बाने हिरदा में राखे, एड़ा संतां ने। ऐसा संत है जका राम जी रा भी प्यारा है। वाने वे राम जी रो भजन करे सभी, लेकिन वाने राम जी भी सुमरे। लक्ष्मी पूछ्यो कि हगळा ही ध्यान थारो करे, थे किनो करो? म्हारा एड़ा कोई प्यारा भक्त है, ऐसा कोई संत है, उणां रो मैं ध्यान करूं। राम जी साध संगत मुझ दीजो, बार बार मेरी आ बेनती, आप कृपा कर दीजो। निर्मल नैण बैण म्हारा निर्मल निर्मल अंगा, सूर कहे कृपा कर दीजो हुआ संतां रा संगा। ऐसे नैण निहारे सिरजनहारा। माता बहन है कोई घराणा रे मायने समझणी, घर में है जो पत्नी है आदमी री, पतिव्रता है, देखतां ही आंखियां भी इस प्रकार से वांणी सुहावणी लागे और मिलता ही आदमी ऐसा सज्जन भाई बहन है, वांणी दांतां री बत्तीसी खिल जावे, थोड़ा हरस, थोड़ो मुस्कान, वो सज्जन लोगां रो स्वभाव है। जीव होरो वे जेड़ा बोले और वेड़ी दृष्टि सूं देखे, एड़ा अच्छा विचार वे, तो वे आप सुखी और दूसरा ने सुखी करे। मीठा बोलण न्यूं चलण पर अवगुण ढक लेण, पांचूं चंगा नानगा हर भज हाथां देण। मिलजो म्हाने राम सनेही वीर, वां मिलिया सुख उपजे पावे अमृत सीर। एड़ा जो राम जी हूँ सनेह करण वाला, राम जी हूँ सनेह करने मिलावण वाला, महात्मा ने कहा कि एड़ा भाई मिलो वाने। वां मिलणा सूं सुख री प्राप्ति वे और ज्ञान रो अमृत पिलावे। साईं तेरे बंदा ने बलिहारी, एड़ा जो आपरा बंदा है, वांने बलिहारी, सोबत किया परम सुख उपजे, बातां कहवे तुम्हारी। सत्संगी माता बहन भाई है, तो कोई आदमी रे परिवार में कोई इण हिसाब री मृत्यु हो गई है, तो बहुत बड़ो दुख वे रियो है। तो वे सत्संगी नहीं है, समझ नहीं है, तो वे औरतां आपस में बैठी बातचीत करी, तो वे कही, अबे थारे इता बर और जीवतो, वो बेचारो कांई ले गयो और कांई लायो, और थोड़ी उम्र में गयो परो, थारे यूं करतो, थारे वेळा वेळा बेन वेळा रोई और रोवे जेड़ी बातां करी। वो संसारी लोगां रो काय है, क्योंकि बां मायने बा समझ नहीं है। और सत्संगी भाई बहन समझणा मिनख वे ही, तो वे झट बा ईज बात करे कि भाई, इतो ही संस्कार हो और परमात्मा रो विधान हो और परमात्मा बाने भेज्या था और परमात्मा बुलाई लिया, नहीं किणो ही दोष है। वे आत्मा कांई जाणता कांई कि उम्र इतनी आपणी, इतनी समय थी, उन्होंने इतनी समय दे करके भेजा है, इसलिए अबे फालतू जंजाल करां या फालतू चिंता करां, किण घरां में कोनी जावे। कई लोग इस तरह से आया जका गया। सुखी रहो, शांतिपूर्वक परमात्मा रो भजन करो, उण आत्मा रे वास्ते प्रार्थना करो, थारी आत्मा रे जठे सुखी रहे। और इस प्रकार से माता पिता रो फर्ज है, बड़ा लोगां रो, आपणो इस प्रकार लारे कोई सुकृत रो काम करो, अच्छो नाम करो, बांरो वेनी आत्मा ने शांति मिली। तो ऐसी समझ री बात कर, विचार अच्छी बात कर। संसारी लोग है दुखी वे, दुख री बात करी, नी केवे जेड़ी बात बठे कही। एक कोई भाई रो छोरो हो, वो 15-16 साल, 20 साल रो, जो मुंडो लेन गयो परो। जणा मैं भी बठे बैठो हो और 5-10 जणियां माता बहना आयगी। आयगी तो वे लुगायां लुगायां भेळी व्हियोड़ी है जो बात करिया बिना ढबे कोनी। जिते बात तो सोचियो कि भाई के महाराज आया इण कारण से बायां इतनी आयगी तो इने मैं चाय बणा ने पाई दूं। जिते वे बायां बैठी बैठी बात करे, के बोलिया, केड़ो जन्मियो बोलियो, नाम भूंडो लगायो, इण बिजन नी जन्मियो होतो इसो। जिते बाबू माँ ही छोरा री, बाकी वे म्हारे घरे आप तो केड़ी बात करो, थाने थोड़ी समझ चाहिए। मैं तो चाय बणा री हूँ थारे वास्ते, थे इण तरह से बिना हिसाब री बात करो, कोई गेली हो कि समझो ही कोनी। तो बाद रे मायने वे धणी लुगाई दोनों ही बात करे कि महाराज जी, छोरो बेटो बतायो ही कोनी, कठीने गयो पतो नी है। मैं क्यो भाई उणांरी उम्र ऊभी है और जठे वो है, जठे ही थारो जोग है तो पाछो आ जाई और कांई। आपां यूं क्यों केवां कि थारा वो आवेला कोनी, कहीं कठे ही है कि नहीं है, आपां हामी बात करां। तो चार 4-6 महीना व्या न कठे जयपुर कने कोई अठीलो, कोयम्बतूर में रहण वालो, जयपुर कने कोई होटल रे मायने वो छोरो हो, और उणी होटल में कोई उठीनो मारवाड़ वेणा परिवार वाला हरिद्वार जाता हा, वारे कने गाड़ी थी, वे तो उठे चाय पाणी पीवण रुक्या न के वो छोरो बठे ज। अने वाने फोन करियो, वो छोरो थारो अठे है, और फोन करने वाने पाछा उन मारवाड़ूं बुलाया और अठीनूं बुलाया और छोरा ने आपरो घरे पाछो ले गया और फिर बाद में वो अभी ब्याव करियो और घर रो काम करे। तो इसी तरह से आपां ने उस जगह पर बोलनो, करनो, विचार, विवेक, वो सारी समझ है, आ संतों री कृपा ऊं सत्संग में मिल्या करे। हाँ, सुन। मन के मते नी चालणो, मन के मते है अनेक, जो मन पर असवार है सो साधु कोई एक। मन के बहुतंक रंग है और छिन छिन बदले सोय। एक रंग में जो रंगा रहे सो संत बिरला होय। मैं तो उण रे संतां रो कीजे दास, जिन्होंने मन मार लिया। Hello, hello. मैं तो उण रे संतां रो कीजे दास, जिन्होंने मन मार लिया। मार लिया मन जीत लिया, मार लिया मन जीत लिया। मैं तो उण रे संतां रो कीजे दास, जिन्होंने मन मार लिया। मन मार तन वश किया रे, किया भरम सब दूर। मन मार तन वश किया, वो किया भरम सब दूर। बायर तो कछु दीखे नहीं, बायर तो कछु, भीतर झलके वो नूर, जिन्होंने मन मार लिया। मैं तो उण रे संतां रो कीजे दास, जिन्होंने मन मार लिया। मार लिया मन जीत लिया, मार लिया मन जीत लिया। मैं तो उण रे संतां रो बण जाऊं दास, जिन्होंने मन मार लिया। आपा मारी बैठा जगत में नहीं है किसी से काम। आपा मारी बैठा जगत में नहीं है किसी से काम। बायर तो कछु दीखे नहीं, बायर तो कछु, भीतर झलके रे नूर, जिन्होंने मन मार लिया। मैं तो उण रे संतां रो कीजे दास, जिन्होंने मन मार लिया। लोभ मोने, काम क्रोध मद लोभ मोह, मेटी जग री आस दयालु, मेटी जग री आस। वां संतों ने है बलिहारी, वां संतों ने ज्ञान दिया परकास, जिन्होंने मन मार लिया। मैं तो उणां रे संतां रो कहीजे दास, जिन्होंने मन मार लिया। मार लिया मन जीत लिया, मार लिया मन जीत लिया। मैं तो उणां रे संतां रो कहीजे दास, जिन्होंने मन ही मार लिया। नरसी जी ने सतगुरु मिलिया, दिया अमी रस पाय। नरसी जी ने सतगुरु मिलिया, दिया अमी रस पाय। एक बूंद सागर में मिल गई, एक बूंद सा, क्या वो करे जमराय, जिन्होंने मन मार लिया। मैं तो उणां रे संतां रो बण जाऊं दास, जिन्होंने मन मार लिया। मार लिया मन जीत लिया, मार लिया मन जीत लिया। मैं तो उणां रे संतां रो कहीजे दास, जिन्होंने मन ही मार। सतगुरुदेव। मन मार लिया, मैं वां संतां रो निज दास। आपो मार बैठा जगत में, नहीं किसी से काम। वां संतों रे अंतर नहीं रे, संत केवो चाहे राम। आपां लोग, आपणो जो अहंकार है, उणने लियो राखां। नहीं, मैं कहूँ ज्यूं वेई, म्हारी अठे माननी पड़ी, नहीं तो मैं यूं नहीं करूं दूल्हा। और उसमें उल्टा है, सुल्टा है, जो पकड़ ली, जो पकड़ ली, अब उणमें आप दुखी वे, दूसरा दुखी वे। तो इस प्रकार से आपां ने मेटणो, ऐसा कईं कोनी, थे करो जिणी चूको। और इसी प्रकार से राग द्वेष ने मेटणो, बैर भाव नहीं बढ़ावणो, प्रेम भाव बढ़ावणो, जीव रो भलो वेवे। माता बहना है तो एड़ी समझणी वे जकी आपरा जेठ जी री, आपरा देवर री, देराणी री आगी पाछी कदेई नहीं करे। और आपरा सासू ससुरा ने कदेई एड़ो शब्द नहीं बोले, क्योंकि वे सुखी है और दूसरा ने आप परिवार में सुखी रहणा चाहे। वा सोचे कि आपां पोछी बात करां, भूंडा लागां, घर में दुख वे और आपां ने व्यवहार रहणा में तकलीफ पड़ी। इसी तरह समझदार भाई बहन ऐसा मतलब नहीं बोले, चुप रहे, कोई एड़ी बात हो जाए तो ही बस घर री बात घर में, बारे री बात बारे, पीर री बात पीर में, हारा री बात हारा में। जकी लक्ष्मी स्वभाव री सज्जन आत्मा लुगायां वे, वे इस तरह री बात नहीं करे। और जकी अकल नहीं वे, संतां री संगत नहीं सुणियोड़ी वे, समझ नहीं वे जणा, जिण तरह से आगे तो पूळा बळ रिया ने बळे उण मांयने नेके और बळता में घी नेके, ज्यूं वो बळे हलो हलो दुख करे, तो वे लोग सुखी नहीं रिया करे, है ना? वे परिवार रे मांयने पछे बांरा टाबर वे जका ही पछे बे राग द्वेष करे, भेळा कोनी बैठे। पछे बांरे घरे दूसरा आवे जणा बांने दुख वे के मने तो कोनी बुलाया ने मैं दूसरा घरे काम करे। पछे वे दूसरा और भी बांने दूरी दूरी करे, पण बेने नजदीक बैठणे रे वास्ते कोनी बैठे। इसलिए आपरे घर में बस दूसरा री पंचायती नहीं करणी, और आपां ने कोई एड़ी छोटी मोटी बात है तो झट उण बात ने बठे ही भूल जाणो। पहला कितनी भी जो कुछ भी वो वेगी, आगे रे वास्ते चोखो काम करो, चोखो सोचो, चोखो बोलो, सुखी रह जाओ। और नहीं जना भले है जो इण तरह से बाद ही उकाळे ज्यूं भले ठीक नहीं बोले, जना हम दूसरा कठे बाणो सुधार करे। तो महात्मा रो एड़ो स्वभाव हुया करे, वे आपरा मन ने मार ले। मन केवे ज्यूं करणो ज कोनी आपणे, क्रोध करे तो मन करे और दुख करे तो मन करे, और इणी तरह राजी नाराजी वे तो मन में वे। तो नरसी जी कहते हैं, मैं वां संतां रो निज दास जिन्होंने मन मार लिया। फिर कहा कि बाहर तो कसु दीसे नहीं, भीतर झलके वांरे नूर। वाने बारे तो वे मिनख जैड़ा ही दिखे, लेकिन वे आत्मा री तरफ सूं इतना शांत वे और आत्मा रा नूर और वे आत्मा ज्ञान री प्राप्ति करने, आत्मा रो उद्धार करने। काम क्रोध मद लोभ मेट के मेटी जगत री आस। अरे बलियारी वां संतां ने, एड़ा संतां ने, एड़ा आत्मा ने बलियारी। वां ज्ञान रो प्रकाश वियो आत्मा रे मायने, आत्मा रो भलो वियो। नरसी जी रे सतगुरु दाता दिया अमी रस पाय, एक बूंद सागर में रलगी कई करे जमराय। वो आपां ज्ञान विचार राखांला, एड़ी क्षमा राखांला, दया राखांला, अच्छा गुण है जका राखांला, तो जिणी तरह से आदमी अमृत पीता है और सुखी होता है, वैसे सुखी वेवांला। और नहीं तो भाई गनाइत रो या आप भाई भायां रो, सास बहू रो, या चाहे भले गुरु चेलो क्यों नहीं हो, आपस में दुख राखी तो जहर पीवे के ज्यूं दुखी वेणो पड़े, है ना? और जीव रो भलो नहीं वेवे, माला नहीं फिरे, और कोई सुकृत काम नहीं वेवे, जीव में अशांति, क्रोध रही, राग द्वेष रही, थारो मारो रही। इण वास्ते आपां ने ऐसी दुख वे जैड़ी बातां नहीं करणी, दुख वे जैड़ो मन में विचार नहीं करणो, विचार सदा भलो करणो। और इस प्रकार से जीवन में महापुरुषों ने कहा कि एक बूंद सागर में रलगी, कई करे जमराय। चाहे मैं साधु संत हां, आप चाहे गृहस्थी भाई बहन हो, तो जिता घट शांत वे और जिती समझ वे और संसार व्यवहार में तो बिल्कुल हल्का वे और अठीने अच्छा गुणां रे मायने वे, बहुत विचारवान वे, जिता ही सुख पाए। राजा जनक महाराज राज करते हुए भी देखो वाणो विदेही वे गया और ऐसा ज्ञानी हा, ऐसा कर्म योगी हा, वे सब काम करता था। या कोई भी महात्मा विया, भक्त विया, जकां रा वेरा गुण देखो आप। एक महात्मा गृहस्थी हा और सत्संग करता, भजन करने वाला हा, अच्छा महात्मा था गृहस्थ जीवन में। तो वे बेरा माथे जावे, बेरा माथे जावे जिते कोई भाई है जो वेन कन उपदेश लेवण वास्ते आयो, जको भाई के महाराज बेरा माथे है, इण वास्ते बाबा जी कन बठे ही जान गुरु बणा लेणा। तो वो जा रियो तो उण रास्ता में बे मिलिया, तो वे पूछ्यो के फलाणा संत अठे बिराजे, कठे है, थे कठीनूं आया? के वे बोलिया, भाई वो तो मैं ही हूँ रे। अब उण भाई ने जो गुस्सो आयो के एड़ा थोड़ा ही है थारे जेड़ा तू है, माथा में एक दो दे दी। फिर ने वो पाछो गयो और वे ही बाबा जी बठे बेरा माथे। अब उणने शर्म आई कि थारा भला रे, ए तो कई जगह बात हाची भी, आपां ने गुस्सो आयो और आपां उपदेश लेवण आया, महाराज रे माथा में दे दी। जणे कयो बाप जी, म्हारी गलती भी न आप रे दे दी मैं। महाराज बोलिया, रे भाई, एक मतलब मटकी लावां, घड़ो लावां, जका ने बजा ने लावां, पछे तू बजाया नी, इण वास्ते उपदेश लेवण आयो है। तो ऐसा मन मारियोड़ा मतलब मिनख वे, छोटी मोटी बात भी वे, किसी तरह की कोई वे तो वे अतराज नहीं करे, गुस्सो नहीं करे। इसलिए जिन्हां ने मन मार लिया, मैं वां संतां रो निज दास। एक और सुणा दे रो प्रसाद। संत संत सब बड़े तो अपनी अपनी ठौड़। शब्द विवेकी पारखी सिर माथे रा मोड़। साधु वृक्ष हरि नाम फल है शीतल शब्द विचार। जग में साधु नहीं होवते तो जळ मरता संसार। मने जिण दिन संत मिला ये वोई दिन लेखा। मने जिण दिन संत मिला ये वो दिन लेखा में मने। लेखा में रे लेखा में, लेखा में वो लेखा में। मने जिण दिन संत मिला, वोई दिन लेखा। मने जिण दिन संत मिला, ये वोई दिन लेखा में। संतों रे चरण कमल की रजिया, संतों रे चरण कमल री रजिया। मैं तो चरणां रे लिपटाए वोई दिन लेखा। मैं तो चरणां में रहूं लिपटाए वोई दिन लेखा। मने जिस दिन संत मिला ये वो दिन लेखा। दास, संतन महिमा, कहे रविदास संतन की महिमा। थारा करिया करम कट जाए वो दिन लेखा, थारा करिया करम कट जाए वो दिन लेखा। म्हाने जिण दिन संत मिलाए वो दिन लेखा में म्हाने। लेखा में वो, लेखा में रे, लेखा में वो, लेखा में म्हाने जिण दिन संत मिलाए वो दिन, म्हाने जिस दिन संत मिलाए वो दिन लेखा, म्हाने जिण